Sonotek Cassettes. अरे लाला, ओ पप्पू, अरे बेटा, तन्ने मेरे धोती कुर्ते प्रेस कर दिए, मैं तेरी ससुराल लोग हो आऊं एक बार। ताऊ, एक बात बता, इतनी तावली तावली तो तू अपनी ससुराल भी ना गया कदी, फिर पप्पू की ससुराल में के धर के भूल गया तू, जो रोज धोती कुर्ता पहरे है और चल देवे कंधे पे चद्दर धर के? भाई लाला, जाणा पड़े है, जिसके स्याणे बेटी बेटे हो जा, उसे जाणा पड़े। बिना आओ जाओ के ताल लगे है? सुखबीर ने हजार चक्कर काटे थे हरिनगर के, जिब कहीं जाके बेधड़क सिंह ने धड़कते दिल पे हाथ धरा था। भाई, औलाद माँ बाप का एहसान भूल जावे, ना तो माँ बाप बहुत दुख उठावे औलाद की खातिर। जिसका मुंह ना देखना पड़ता, उस साले का पाछा देखना पड़े। ताऊ, उरे ने कान करिए, मुझे ऐसा लगे कि पप्पू की सासू तेरे सांसों में बसगी दिखे। रात भी तू खाट पे से नुई गिरा अक ले रहा होएगा सुपने में उसे गोदी में भर के अल्टे पलटे। अरे ना बे लाला, ऐसी बात ना है। ले पप्पू, कर दी तेरी धोती कुर्ते पे प्रेस, देख ले पहर के। हाँ लाला, दिखाइए ला। तो ताऊ माना नहीं, चल ही दिया समधन के धोरे। जा तावली जा, खीरे टमाटर की सलाद काटो बैठी होगी समधन तेरी खातर। किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं ना फिर देर हो जाए, कहीं ना फिर देर हो जाए। हाँ बे रिश्तेदार, ओ रिश्तेदार, अरे आ लिया पसीने लेने। आ लिया बे मेरा सुसरा बांध के इस मुंडासे से ने। और मैं इसी बात के मारे दबे पाँव आया था, अक कोई देख ना ले। इनने साले ने देख लिया और यू सारे गांव में बताओगा। मका समधी साहब, ये तुम्हें ही कह रहा हूँ, सब ठीक ठाक तो है? हाँ भाई, ठीक ठाक है सब। फिर इतनी जल्दी कैसे चक्कर लग गया? कल तो तुम यहाँ से गए थे, घरों कोई अनहोनी तो ना घटगी? अरे यार, कुछ ना घटी ऐसी। काहे को रुक्के ठा रहा तू, क्यों रोले ठा रहा तू? कोई ऐसे ही काम पड़ गया था, तावले आना पड़ गया जिसते। चलो कोई बात ना, शकुंतला घर में ही है, चले जाओगे? मैं चलूं तुम्हारी गैल? ना ना, कोई जरूरत ना है, मैं चले जाऊंगा अपने आप को। तू जा जिस काम ते जा रहा। साला अच्छा जंजाल पड़ा मेरी जान को यो। मका समधन, कैसे खेस में फेस ढको पड़ी? ओए होए समधी, बहुत अंग्रेजी की टांग तोड़ रहा आजकल तू। भाई समधन, बात है यू, अक 100 हिंदी के शब्दों में 10 अंग्रेजी के शब्दों का घोलना भी बहुत जरूरी है आजकल। इससे सामने वाले पे धैड़ दे सी वजन पड़े। पर समधी, तू तो सारा वजन मेरे पे गेरना चाह रहा। कदी लोटी ने दबा ले, कदी बैठी ने दबा ले, कदी खड़ी हुई से गुथणी ने लैस रहे। मने तो समधी ना लग रहा, मने तो तू पूरा शक्ति कपूर लग रहा। ना ना समधन, या तेरी गलत सोच है। अच्छा मुंह तो उघाड़ ले। हाँ ले, उघाड़ लिया। हाय हाय मेरी जान, बस समधन, आज तो धमाल कर दिया तन्ने, बहुत सोहनी लग रही। कह तो दबा लूं तन्ने छाती के तले, जैसे मुर्गी अंडे ने दबा ले। हट हट, बड़ा छिछोरा समधी तू तो। बस समधन, तेरे इस उठ के भागने पे तो मेरे वो वाला गाना याद आ गया। आ लग जा गले दिलरुबा, कहाँ रूठ के चली ओ गुलाब की कली, तेरे कदमों में दिल है मेरा, लग जा गले दिलरुबा। मने न्यू बता समधी, कल तो तू गया था, फिर आज क्यों आ लिया? अरे आया तो मैं नू हूँ, अक मेरा माड़ा सा काम पड़ गया तेरे से। के काम पड़ गया? ले सुन। मने मुस्सा करे परेशान री समधन, दे दे मुस्से दान, तेरा के घट जागा। तू समधी है शैतान मांगता ऊट पटांग सामान, भाग जा पिट जागा। ओ मने मुस्सा करे परेशान री समधन, दे दे मुस्से दान, तेरा के घट जागा। तू समधी है शैतान मांगता ऊट पटांग सामान, भाग कहना मान जा, मांग्या उस मान जा, धोरे जो न होता है। उल्टी सूधी बात तू करे सारी रात, तू सोण दे ना सोता है। दे दे कहना मान जा, मांग्या उस मान जा, धोरे जो न होता है। उल्टी सूधी बात तू करे सारी रात, तू सोण दे ना सोता है। तेरा मानूंगा एहसान, तू कर दे चूहेदान का दान, तेरा के घट जागा। तू समधी है शैतान, मांगता ऊटपटांग सामान, भाग जा बित जागा। मन्ने मूसा करे परेशान, री समधन दे दे मूसे दान, तेरा के घट जागा। आगे क्यों बढ़ा जावे, ऊपर क्यों चढ़ा जावे, दूर होके बात कर। लेवेगी के ताड़ के, दे दूं दिल काढ़ के, उरे कू तू हाथ कर। आगे क्यों बढ़ा जावे, ऊपर क्यों चढ़ा जावे, दूर होके बात कर। लेवेगी के ताड़ के, दे दूं दिल काढ़ के, उरे कू तू हाथ कर। ओ खोटी है तेरी बाण, गई मैं आज तने पहचान, भाग जा पिट जागा। मन्ने मूसा करे परेशान, री समधन दे दे मूसे दान, तेरा के घट जागा। तू समधी है शैतान, मांगता ऊटपटांग सामान, भाग जा पिट जागा। दे दे जल्दी वार हो री, लत्तों से क्यों बाहर हो री, बोलिए सलास में। चाल बहुत बढ़ रहा तू, खामखा उखड़ रहा तू, खड़ा झूठी आस में। ओ दे दे जल्दी वार हो री, लत्तों से क्यों बाहर हो री, बोलिए सलास में। चाल बहुत बढ़ रहा तू, खामखा उखड़ रहा तू, खड़ा झूठी आस में। कर मुन्ना का ध्यान, होया जावे तुझ पे कुर्बान, मामला पट जागा। तू समधी है शैतान, मांगता ऊटपटांग सामान, भाग जा पिट जागा। मन्ने मूसा करे परेशान, री समधन दे दे मूसे दान, तेरा के घट जागा। तू समधी है शैतान, मांगता ऊटपटांग सामान, भाग जा पिट जागा। ओ मन्ने मूसा करे परेशान, री समधन दे दे मूसे दान, तेरा के घट जागा। भाग जा पिट जागा। तेरा के घट जागा। भाग जा पिट जागा। तेरा के घट जागा। मन्ने न्यू लगे समधी, अक तन्ने कुछ काम ना। हाय, काम ना? अरे यही तो एक काम ना मेरे मन में, अक तन्ने गोदी में भर लूं। अर मैं न्यू कह रही हूँ, अक तेरे पे फालतू बातों के सिवा और कुछ आता ही ना दिखे। क्यों ना आता? प्रेमी प्रेमिका वाले शेर सुनाऊं? ले सुन। पुड़िया में पुड़िया और पुड़िया में जीरा, है मेरी समधन लाखों में हीरा। अर ले एक और सुन, थाली में थाली, थाली में खीर, अर मैं तेरा रांझा अर तू मेरी हीर। देख देख, के सर्कस के जोकर की तरह मटक रहा। अरे वे रिश्तेदार, ले रहा है पसीने। देख, देख, देख ले मेरा सुसरा फिर किसे टाइम पे टपक के आग्या। इसे कहे कबाब में हड्डी। आजा देवर, बैठ जा। बैठा भाभी, बना ले चाय। अरे पप्पू, आया ना ताऊ अभी? अरे कहाँ आया यार तेरा ताऊ अभी? भाई तू एक एहसान कर दे म्हारे पे। देखे, मैं तो जा नहीं सकता अपनी ससुराल। गांव वाले न्यू कहेंगे, अक फेरों तै पहले जणे छोरा ही क्यों फेरे काट रहा। तू चला जा यार, म्हारे बापू को बुला ला जाके तने। अरे चला तो जाऊंगा मैं, पर मन्ने तो ना गाम देखा ना नाम जानू। अरे मुंह में जुबान होनी चाहिए, कहीं ही चले जाओ, किसी और तै जाके बूझ लिए। गाम का नाम है बसेड़ा और मेरी सासू का नाम है सुकुंतला। अच्छा भाई, ठीक है, तो जा रहा हूँ। अच्छा भाई, ठीक है। ले भाई, आ तो गया पप्पू की ससुराल, अब बूझनी चाहिए किसी से। अरे भाई, उरे नै आइए तन्नक। हाँ जी। अरे तेरा ये भी विकलांग से लगे। भाई, मुझे शकुंतला के जाना है। शकुंतला? अरे कौन शकुंतला? ओहो, वो शकुंतला जिसका छोरा जेल में है। अरे यार, ये तो मुझे पते ना अक छोरा जेल में है या रेल में। इतना पता मुझे तो अक मैं शकुंतला के जाऊंगा। शकुंतला, कौन सी शकुंतला? अच्छा, अच्छा, जिसकी छोरी ने अपने दूधिया के साथ कोर्ट मैरिज किया है। अरे यार, मुझे इतनी पता ना कि उसकी छोरी ने कोर्ट मैरिज कर रखा है या पेंट मैरिज। भाई, मुझे शकुंतला के घर जाना, बता दे जो पता हो तो। वही शकुंतला ना जो पहले भाग गई थी एक बार। क्यों भाई, एक बात बता। हाँ। मैं तेरे से उसका एड्रेस बूझ रहा हूँ या उसका ऐप बूझ रहा हूँ? भले आदमी, यू कोई तेरा बताने का तरीका है? पाड़ रहा खामखा उसकी सारी पोल पाट्टी। अरे भैया, मैं ना जानता कौन शकुंतला, किसी और से पूछ ले, मैं तो तेरे पास खड़ा होकर अपना टाइम काट रहा था। मरा मेरा सुसरा छलाया, मैं धूम में परेशान हो रहा हूँ, यू टाइम काट रहा पट्ठा। पता ना कुछ लोगों ने इस बात में के स्वाद आवे, अक उनसे कोई किसी का पता बूझो तो सबसे पहले उसकी बिरादरी का नाम लेवेंगे। अक ऊ कुम्हार का, ऊ लुहार का, ऊ नाई का, ऊ धोबी का, ऊ जोगी का, ऊ बामण का, और फिर उसके पाड़न लगे। भले ये कोई अच्छी बात है? अरे के बात है भाई, क्यों परेशान हो रहा? अजी, शकुंतला हर के जाना है मुझे तो। अच्छा, अच्छा। घर ही ना मिल रहा उनका। शकुंतला हर के? यू सामने शकुंतला का ही मकान है भाई, मैं वहीं तै आ रहा हूँ। अच्छा जी, धन्यवाद भाई साहब। अरे खोलियो किवाड़, है कोई भीतर? अरे कौन है भाई? अरे कौन सा? अरे समधन लत्ते बदल रही भाई। फेर समधन लत्ते बदल रही, तू के फोटो खेंच रहा है ताऊ? अरे ताऊ, ताऊ कहने वाला कौन आ गया यहाँ? मैं तो मौसा लगूं सबका यहाँ। अरे लाला तू आजा बेटा, आजा। राम राम जी। राम राम जी, राम राम। बैठो, बैठो, मैं चाय बना के ला रही हूँ। गलती ताऊ की भी ना है, जो दूसरे दिन पड़ा रह रहे हैं। मौसी मौसमी की तरह गोल मटोली हो रही है। मका ताऊ, वहाँ पप्पू परेशान हो रहा है और तू यहाँ समधन की सोड़ में पाम दियो पड़ा है। बस बेटा, आज ही आने वाला था मैं तो। समधन ने सेट कर रहा हूँ, अक कद ल्याऊँ छोरे का हाथ पकड़ के। हाँ, वो तो हमें पता तू कैसे सेट कर रहा समधन को। ले लाला, चाय पी ले। जा बेटा, भीतर जाके पप्पू की बहू ने देख ले। जा, जा, झिझके ना, जा चला जा। अरे समधन, तू मेरे धोरे आ जा एक बार। ठीक है ताऊ, कर तू समधन ने सेट, मैं तो जाऊंगा भाभी के धोरे बैठ। मका समधन रानी, उरे ने होके नू बता, कद आऊं छोरे ने लेके? देख, दान दहेज की तो चिंता करे मत ना, भला जिसे तेरे जैसी सोहनी समधन मिल जागी, उसे और के धन चाहिए? और तेरा घणा मन करे, छोरी गैल दहेज में तू ही बैठ लिए, छोरा भी राजी और बापू की बल्ले बल्ले। यू सोचने का विषय है समधी, मजाक मत ना करे। सब देवे अपनी धी बेटी ने जैसा बन जावे। देख समधन, तू बिल्कुल फिकर ना करे, एक जोड़ी लत्तों में ले जाऊंगा बैठा के तेरी काजल ने। और बरात के नाम पे दुनिया तो पांच लावे, मैं चार आदमी लाऊंगा। उन्हें कहियो किसी की दुबारे में बैठा के, और मैं और तू खूब घरों बोल लेंगे और बतलाओगे। अब तो तेरी सारी समस्या सोल्व कर दी मैंने, अब तो नगुरा न हो जा, थोड़ी देर में तो चले जाऊंगा मैं। हट हट, हाथ छोड़ समधी, तू तो बड़ा बेशरम आदमी है। बेशरम मत ना बतावे समधन, इस मेहरचंद की मेहर तेरे पे ही फिरी। चल ताऊ, होगी समधन सेट? धत तेरी का भाई, अरे के होगी, बस होने वाली थी। चल लाला, इतवार के दिन आना हमें, क्यों समधन? ठीक है, आ जाओ। चल लाला, चलिए, आगे हो ले। हाँ, चलो। अच्छा मेरी जान, बाय बाय। अरे मैया, देख नास मिटे ने कैसा चीटवा भरा, जैसे लाल चेंटी ने खा लिया हो। पप्पू, ओ पप्पू, अरे कहाँ गया लाला? हाँ बापू, यहाँ बाथरूम में नहा रहा हूँ। नहा रहा? अरे अगले इतवार ने कट्ठे नहा लिए, धरिया मैं दिन तेरे ब्याह का। अच्छा बापू, ये तो तन्ने चोखा करया। अरे तू तो समधन के धोरे जा लोटे तीसरे दिन, मैं रह जाऊं घर में अकेला, जैसे कोरे घड़े में मूसा। ले भाई, 7 दिन भी 7 साल से कटे और आज इतवार भी हो गया। अरे पप्पू, अरे तू नहावे कि मैं नहाऊं पहले? रे ताऊ, एक बात बता, बरात तेरी जा रही है, पप्पू की जा रही? भले आदमी, पप्पू को नहान दे पहले। अरे कहाँ गई है साई की डिबिया? अरे ले, इस पै आ गया तो भाई। ए ले भाई, अब सेंट किसी सिरड़ की दिखे। ले, या भी धरी लाओ, ये पा गई या भी भाई। चलो मिल गई। तेल कहाँ गया सिरसू का? ला हा, या धरी सिस्सी भाई। ले, थोड़ा सा तेल भी लगा लूं। अरे ओ लाला, इब देखिए भाई, कैसा लग रहा मैं? जमी बात अक ना जमी कुछ? आज तो समधन सूंघती रह जाएगी मजे ही। ओए, बड़े ताज्जुब का ताऊ है, 1 घंटे शीशे के सामने फुदक रहा है, फेरे तेरे पप्पू के, अब इसे भी कर लेन दे कुछ। अच्छा बेटा, ले, कर ले। बा, मन्ने तो कर कुरा रख्या सिंगार। चलो बस चलो, देर हो रही है। अरे पप्पू, अरे लाला, ओ पप्पू। हाँ। ले, तू बैठे गाड़ी में आगे, अक मैं बैठूं? तू बैठ जा, मैं पिछली सीट पे बैठ जाऊंगा। अरे देख बुड्ढे के लक्षण। रे ताऊ, दूल्हा बैठे करे आगे या तू पगड़ी बांध के बैठेगा लाठी लेके अगाड़ी? चल ले पप्पू, तू बैठ आगे। ले भाई, इसे बैठा लो। अरे सांस सा मत ना मारे ताऊ, इस बात से तू बेफिक्र रह, आशिक की निगाह आशिक पे ही पड़े है, सबसे पहले समधन की तेरे पे ही नजर पड़ेगी। बस बस, घणा मत ना हंसे, कदी दांत लिकड़ के नीचे पड़ जा। समधन, अरे समधन, अरे कहाँ बैठाऊं इन आदमियों ने? बा, यू ताऊ भी समधन का घर बछड़ू ही हो रहा, कूजा बड़ा घर में। इन्हें घर में ल्या। ना ना, इनका तो कहीं अलग बैठने का जुगाड़ कर, ना तो ये मन्ने अर तन्ने बोलण बतलावण भी ना दे। एक काम करो, इन्हें बाहर वाली बैठक में बैठा दो। हाँ, यू बात ठीक है। चलो भाई, वहीं चलो जहाँ यू भाई ले जा रहा। चलो, चलो। हाँ, चलो, चलो। समधन, आजा भीतर आजा, थोड़ी सी बात करेंगे, बोल लेंगे, बतलावेंगे, आजा। ना समधी, वहाँ तो छोरी छारी बैठी है, चल बैठक में चलेंगे। अच्छा, चल। भाई, यहाँ तो, हाँ। अरे लाला, तुम एक बार बाहर बैठ जाओ, एक बार थोड़ी सी बात सी करनी है समधन के साथ अपनी। अच्छा, चलो रे, चलो। चलो। समधन, एक बात कहूँ था, फिर तो टाइम ना रहने का मेरे धोरे। समधी जी, बात सुनो मेरी, यहाँ हम अकेले बैठे अच्छे ना लग रहे, कोई आके देखेगा तो के कहेगा? चलो बाहर बैठ के बतलावेंगे। चल तो फिर ऐसा कर लेते हैं, बाहर कर लेते हैं बात। अरे धूप में खड़े हो गए यार। हाँ, दुकान पे से मंगवाऊंगा। अरे लाला, अरे लाला, एक बात सुनियो। अरे भीतर बैठ जाइए एक बार थोड़ी सी देर, तो समधन से कुछ बात सी करनी थोड़ी सी। अरे ताऊ, कौन से तोता मैना की कहानी सुनावेगा समधन को? भले आदमी भीतर बैठे तो बाहर भगा दिए, अब बाहर आके खड़े हुए तो उनको भीतर चलो। कुत्ता खचेड़ कर दी म्हारी तन्ने। छो मान गया बेटा। नाराज ना करते, बरात में ऐसा ही हो। चल बैठ जा। एक काम करिए बेटा, इसे ले जा पप्पू ने, फेरू का टाइम हो रहा, जा फेरू बैठ जाओ जाके, और मैं भी आ रहा बस इबी। चल। मका समधन, आज तो बड़ी सोहनी लग रही। आजा, लग जा मेरी छाती तै। समधी, कुछ मेहमानों की तो लिहाज कर। काहे की चिंता कर रही? वे अपना काम कर रहे, हम अपना काम करें। आजा। समधन, तेरे तो गाल भी ऐसे हैं जैसे रसगुल्ले हो। मैं तो कसम तै मर गया तेरे पे बिल्कुल। कन्या को बुलाओ। यार, सब दिखाई दे रहे, हमारा बापू दिखाई नहीं दे रहा। हम बेरे। अरे लल्ला, देखे तेरा बापू तो अपनी सिमधन के धोरे पसीने ले रहा। अरे लइए मुन्ना, तने किसे बुलाया के? आज भी ना मान्या, आज भी लव स्टोरी चल रही है, इनके छोरे के फेरे पड़ रहे हैं। ठीक है, जा रहा हूँ। ताऊ, ओ ताऊ। हाँ लाला, अरे आया इबी आ भाई, थोड़ी डिस्कस ही चल रही समधन गैल। अरे फेर चला लीजिए इस डिस्कस को, वहाँ छोरे के फेरे पड़ रहे और तू समधन के पीछे पड़ रहा। ना ना, आ रहा हूँ, चल तू चल, आ रहा हूँ मैं। अरे मुन्ना, आया ना हमारा बापू? अरे कहाँ आया भैया, वो तो कोठे में पड़ रहा समधन के पीछे। अरे के मिनट मिनट करा, जोर से बता। अरे के बताऊं, अरे पप्पू तेरा बापू दीवाना, हाय राम समधन कू दे रा दाणा। बैठ जा, बैठ जा, यहाँ ड्रामा मत बनावे। मम्मी। जा मेरी बेटी, तू सदा खुश रहवे। समधन, समधन तू रोवे ना, मेरे भी आंसू आवे, समधन रोवे ना तू। अरे बापू बैठ ले फटाफट, क्यों खड़ा खड़ा रंभा रहा? अरे लाला, वहां तो हम दो ते तीन हो गए, और यहाँ मेरी समधन केली रहेगी, इसका कुकर लगेगा जी? तो फिर तू लगावे है इसका जी? हाँ लाला, मैं तो न्यूए सोच रहा हूँ, अब ये भी दो होंगे और हम भी दो हो जा। अरे ताऊ क्यों सांग रचा रहा है? समधन के ऊपर बहू बेटों ने भी छोड़ रहा। मका बैठ रे ताऊ, जल्दी बैठ ले। अरे लाला के बैठ लूं, मेरे तो गोड्डे ना चल रहे आगे ने, भला मेरी समधन केली कैसे रहेगी? तेरा भला हो, बड़ा हेरवा मार रहा है ताऊ तुझे समधन का। अरे ब्याहली कम रो रही है, ताऊ घणे रो रहा। अरे बैठ ले बापू, क्यों चोचले कर रहा? रोने के बाद तो भी तेरी बहन का सारा काम हंस रहा। बा कोई हंसो कोई रोवो, मैं तो अपनी समधन ने बिल्कुल ना छोड़ूं अकेली। भाई समधी समधन बहुत देखे, पर इनसे हद है। अच्छा मौसी, एक बात सुन, ताऊ ने तो पप्पू ना छोड़ रहे हैं, पर तू फेर भी 4 दिन बाद आवेगी, तू म्हारी गेल ही चल इससे। हाँ समधन, चल चल, रो मत ना तू, जैसे तेरा घर यू और वैसे ही घर वो। ठीक है माता जी, ऐसा कर लो, आणा तो तुम्हें है ही बाद में भी। चलो बैठ लो भी, चलो म्हारी गेल। मम्मी, चलो भी। ठीक है, तो जब तुम सभी कह रहे हो तो चलो। वहाँ कहाँ बैठ रही? यहाँ आ जा मेरे धोरे। हाँ शकुंतला भाभी, इसके धोरे बैठ जा। क्यों यू तेरे धोरे आके पसीने ले था, तू इसके घरों जाके पसीने लिए। समधी ने समधन बैठा लई रे अपनी गेल्या कार में। समधी ने समधन बैठा लई रे अपनी गेल्या कार में। समधी ने समधन बैठा लई रे अपनी गेल्या कार में। गांव के लोग और सारे घराती, बात यूं कह कह के हंस रे बराती। गांव के लोग और सारे घराती, बात यूं कह कह के हंस रे बराती। यू बुढ़ा, यू बुढ़ा, यू बुढ़ा पागल हो गया रे बुढ़िया के प्यार में। यू बुढ़ा पागल हो गया रे बुढ़िया के प्यार में। समधी ने समधन बैठा लई रे अपनी गेल्या कार में। छोरे की सुसराड़ में बापू, लग्या अपने जुगाड़ में बापू। छोरे की सुसराड़ में बापू, लग्या अपने जुगाड़ में बापू। अपना, अपना, अपना तार जोड़ दिया रे समधन के तार में। अपना तार जोड़ दिया रे समधन के तार में। समधी ने समधन बैठा लई रे अपनी गेल्या कार में। कहवे मुन्ना बाज सिहाणी, प्यार नवा और उम्र पुराणी। कहवे मुन्ना बाज सिहाणी, प्यार नवा और उम्र पुराणी। फिर भी, फिर भी, फिर भी लव करने लाग्या छोरों की लार में। फिर भी लव करने लग गया छोरों की लार में। समधी ने समधन बैठा लई रे अपनी गेल्या कार में। समधी ने समधन बैठा लई रे अपनी गेल्या कार में। समधी ने समधन बैठा